जय जोहार संगवारी हो, यूट्यूब चैनल छत्तीसगढ़ उत्सव ला लाइक करो, सब्सक्राइब करो, शेयर करो अउ बेल आइकन के बटन ला दबाए बर झन भूलव। धन्यवाद। जय जोहार, जय भारत, जय छत्तीसगढ़। के देख लेथों। ए भाई मेघनाथ, मेघनाथ, ए मेघनाथ। कोन हे, मौसी? वाह, तोर आँखी म कइसे मौसी सरी दिखथों रे? अरे, आजकल के महिला मन ला काला पहिचानबे रे? कइसे रे? आजकल के महिला मन ब्लाउज सिलवाए रथे। अच्छा। कई झन मन के ब्लाउज मन में बहानी रहे। वाह, बहानी रहे वाले। मोर काम ला बिगाड़ दे। अरे, तोर का काम ला बिगाड़ देंव रे? मैं कहाँ गे रहेंव जानथस? अरे, बताबे तभे जानहूँ रे। दुनिया के मन जागे जागे जाथे भइया। अरे, जागे जागे जाथे। लेकिन मेघनाथ ह सुते, सुते, सुते। अरे, सुते सुते कहाँ चल दे रे? मैं सुते सुते चल देंव लंका। लंका? जब लंका में मैं सुते सुते पहुंचा भइया, अच्छा। रावण ने मेरे को देखा तो बकबका गया। कइसे रे? रावण कथे, "हमर गांव म आहस का फलाना?" कथे। हाँ। मैं केहेंव, "हव रावण।" केहेंव, रावण हमर सगा हे। अच्छा, तुँहर जात सगा हे। रावण के टूरा के नाम मेघनाथ। मेघनाथ। I am Meghnath. अरे। मोला कथे, "बने करे आए तेरे मेघनाथ। हाँ। हमन हनुमान के पुसी म आगी लेवइया हन। अच्छा। अउ हमर लंका के दुकान में माचिस नइ मिलत।" त कइसे करे रे? रावण ला केहेंव, "माचिस के टेंशन मत ले।" अरे, बने कहे रे। मैं छत्तीसगढ़ ले धर के आहूँ केहेंव। हाँ। त रावण कथे, "जा ना रे, तोरो नाम मेघनाथ हे। तेकर ले तिही हनुमान के पुसी म आगी लगा दे।" अरे, बने करे रे। सौभाग्य मिले कहिके हनुमान के तीर में गेंव सर। अरे। छत्तीसगढ़ के माचिस ला एक काड़ी निकालेंव अइसे। निकाले। अइसे रोकेंव अइसे। हाँ। ओकर पुसी करा टेकाएंव। टेकाए। ओतकी जान मार दे। अरे, तो सपना हे रे। हाँ? अरे, सपना, सपना हे रे। अरे, सपना हे। अरे, तो सपना हे रे। सपना के बात के भइया। कहाँ सुरता आगे रे? परोन दिन के बात हे, हमर गाँव डाहन इतना पानी गिरे, इतना पानी गिरे, पूछ मत माँ कसम। हाँ। मैं हमर गा तोर बहू ल कथों, मैं ठंडा बढ़ गे पगली। अच्छा। ते दू ठन ला ओढ़ के सुत जाते हस वो। हाँ। तो मोला एके ठन ला दे देथस। हाँ। तेकर ले मोर खटिया पेंदी में गोरसी आगी कर दे। अरे, बने कहे रे। 3 बजे रात के सपना। सपना हे। मोर गोरसी में 5-5 के सिक्का के गो। ओरे। अउ बगल में हमर घर के बाई सुते रहे। हाँ। मैं कथों, "साले पइसा ल मत धर डारे," कहिके मैं हमर घर बाई के पहिली उठ गेंव। अरे, बने करे रे। रोगहा गोरसी ल खोदिया। अरे, खोदिया डरे। कहाँ वो सिक्का रहा? त सिक्का नइ रहत, गोरसी म का रहे रे? अंगरी मन में फोरा गे। वाह रे, अंगरी मन में फोरा वाले। ते इंगरा म नाबे त भुंजाबे के भांजबे रे। त जाने वो सपना के भइया। अरे, सुनथस मोर भाई मेघनाथ। हाँ, हाँ। धन्य हे आज ये मनेरी के पावन धरा में हमर तोर जइसे भाग्य मिले हे। हाँ भइया। अउ जब से हमर ये पावन धरा मनेरी में आए हन, हाँ, हाँ। तब से ये ज्ञान गंगा ल देखत हस। का हो गे रे? ये मनेरी के मन ला ते गंगा कथस? त तोर आँखी में गंगा जइसे नइ लगे त का नजर आथे रे? त गंगा मन सलवार सूट पहनथे। वाह, सलवार सूट वाले। अरे मोर छोटे भाई, हाँ, हाँ। ओ गंगा से ये गंगा कई गुना महान हे। ये दई तभे मस्त मस्त गंगा हे। अरे गंगा में देखत हस मोर भाई। कोन कोन आहे? अरे दीदी पार्वती आहे रे। ये जतेक लुगरा पहने ते दीदी मन पार्वती। अरे मन पार्वती हे। ये दई, बोलो पार्वती मैया की। जय। अरे मोर भाई। हाँ, हाँ। अरे वहाँ दे भइया भोलेनाथ घला हे रे। ये मन भोलेनाथ हे? अरे ये मन भइया मन भोलेनाथ हे। जय बम बम भोले। काकरो काम मत डोले। वाह रे। अरे हमर तो तकदीरे मोल खुल गे मोर भाई। कोन आहे? अरे वहाँ दे गणेश भगवान घला आहे रे। ये नान नान आगू में बइठे ते चंदोरी का भांचा मन गणेश भगवान हे। अरे ये मन गणेश भगवान हे रे। बोलो गणेश भगवान की। जय। वाह रे, वाह रे। हाँ। वो गणेश भगवान के जय बोलाय बर भाई। हाँ, हाँ। त एक भांवर काला खोजथस रे? मैं कथों गणेशे भर दिखथे। अउ का ह नइ दिखे रे? ओकर चोटी मुसवा। चोटी मुसवा खोजइया। अरे मोर छोटे भाई, हाँ। हमला चोटी मुसवा खोजे के कोई आवश्यकता नइ हे। अच्छा। आज तोर मोर भाग्य ले धन्य हे। हाँ, हाँ, हाँ। ए मनेरी के पावन ज्ञान गंगा में। दाई दीदी मन के हो। हाँ। अउ जब ले इंकर मन के दर्शन होय मोर भाई। हाँ, हाँ। तब ले ये मन ह तोर मुंह ला टुकुर टुकुर जोहत हे मोर भाई। ये तई मनेरी के मन बइठ के माई पीला मोर मुंह ला टुकुर टुकुर जोहत हे ना। त मैं अभी कहीं नइ खात हों, अभी मत जोहो। अच्छा। जेला जेला जोहना हे सुबह जुवार जोहू। तुमन अइसे करना, बिहने जुवार माई पीला मुंह ल जोहना। हाँ। कोई नइ जाना हे धान लुए ला। इही कर बइठे रहना, तुंहर मन बर मैं डोंगरगांव 20 किलो जलेबी लाहूं। अच्छा। अउ जलेबी ल कस के बइठ के मैं खाहूं। अब ये दाई ददा मन का करही रे? झिल्ली ल चांटही। अरे झिल्ली ल चांटही। वइसन तोर मुंह ल टुकुर टुकुर नइ जोहत हे मोर भाई। हाँ, हाँ, हाँ। मनेरी के दाई ददा मन के कहना हे। हाँ, हाँ। अमिला भइया के छोटे से भजन ल सुनेन त आनंद आगे। हाँ, हाँ। देवदास भइया के भजन ल सुनबो ते भवसागर से पार हो जाबो कथे रे। भजन के बाद? अरे ये मन भजन सुने बर तरसत हे रे। अरे वो तो कर जाने माने कलाकार हो। अरे तो जल्दी सुना दे मोर भाई। अरे चल, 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 तैयार हो जा, चल, चल, चल। हाँ। अरे। लंबी जुदाई। अब ये जाने माने भजन सुनइया। दिनों का। हायो राम। का? ए का ए लंबी जुदाई, ए कहाँ के भजन हे रे? ए का भजन हे रे? त भजन नो हे त का हे रे? त गाना गात हों त का ओकर स्वर ला नइ धरहूं रे? अरे गाना गाए के पहिली स्वर धरे लगथे रे मोर भाई। हाँ, हाँ। लेकिन स्वर धरे के पहिली सरस्वती ल बलाए लगथे। कोन ला? अरे सरस्वती ल बलाए नहीं, सर ल धरत हस रे। वही ल कह रहा था, मैं सरस्वती ल बला रहा था वो। जल्दी बला ले बर भाई। देख, मैं सरस्वती को कैसे बुलाती हूँ, हैं? हाँ। आओ सरस्वती हो। हाँ। और मेरे पास में आओ। अरे मैं वो सरस्वती ल नी कहत, मोला लगथे वो मोर बहिनी के सरस्वती नाव हे लगत। अच्छा, वही लाल वाले, लाल वाले, हाँ, हाँ। आही अउ तोला दू चार मुटका देही। ये दाई, मैं मनेरी के सरस्वती मन ला नी कहंव दीदी हो। I am sorry, मेरे ध्यान भटक गई थी। मैं यहाँ सरस्वती कहत दादा है। लेकिन एक बात है भैया, का बात है? कहीं भी भजन करबे, लेकिन भजन के लिए का करे लगथे जानथस? का करे लगथे? दोनों हाथ ला जोड़े लगथे भैया। अरे, ये ठीक है, दोनों हाथ जोड़ा के भाई। अब ये तोर दोनों आँखी ला मूंद ले गा। अरे, आँखी गलत मुंदा गे रे। अब एक गोड़ ऐसे उठा दे मोर बड़े भाई। अरे, एक गोड़ में कैसे खड़े हों रे? लास्ट में मोर बड़े भाई, तोर दोनों गोड़ ला उठा दे। अरे, दोनों गोड़ ला उठा दे वाले। एक गोड़ ला उठाय ल कहे चल के, दोनों गोड़ ला उठाहूं त कहाँ लटके रहूं आसमान में रे? का बोलत हे? ये दोनों गोड़ ला उठा दे। दोनों गोड़ ला उठा नहीं सकत रे गधा। ले ना उठा के बता रे। अब हमला कहि के देख। अरे त ते काला काला उठाबे रे? हम क्या क्या नहीं उठा देंगे रे। अरे त काला काला उठाबे? हम तो दोनों हाथ। और दूसरा नंबर में रे? दोनों गोड़। और ये तीसरा नंबर में रे? दोनों मुड़ी। अरे दोनों मुड़ी वाले। सॉरी दाई हो, पर मुड़ी एक ठन रोगहा हो। कोई भगवान कोई दू ठन बना देतिस त वहू ल उठा देतेंव गा। हाँ। देख कैसे उठाना है, देखबे। हाँ। जगह देख के फसकराक बैठ जैसे। हाँ, बैठ जा। ये देखा, मेला देख के। ओकर बाद रे। अब ये काय उठे ते? त नी रेंगते रे। तो ऐसे ऐसे नहीं चलबो रे। ले रे भाई, भजन सुनबे, तैयार हो जा। हाँ। चल, है ना? आए। अरे भैया, या मिला। हाँ, मेरे छोटे भाई। ते करे ऐसन। अरे कैसन? अरे भैया, या मिला कि तेहा करे ऐसन। अरे कैसन? तोर दाई। अरे भजन सुनाना है, सही सुनाने के मन कर रे तोर भजन। ए गाँव वाला सही सही बताओ तोर बारे में। अरे ते का भजन है रे? तोर दाई करिस वैसन। अरे, अरे, अरे। त ते बता मोर बड़े भाई। हाँ। अउ मेहा करों कैसन? ए, मेघनाथ, ए का ऐसन करिस, वैसन करिस, पूरा परिवार के बेइज्जती करत हस तो। नी जानस? मोला तो लगथे तोर दिमाग भ्रष्ट है का रे? रामायण के बात है। अरे रामायण के बात है, लेकिन कदे करे के, कब के, कहाँ के बात है रे? अरे कहा तो लागे पलांदूर के हमर क्षेत्र के व्याख्या करे रहे, रामायण में व्याख्या करे जाथे बोदा। त कैसने व्याख्या करथो रे? नी जानस? अरे रामायण ल पढ़े हों। का का पढ़े? वाल्मीकि रामायण पढ़े हों। हाँ। तुलसीकृत रामायण पढ़े हों, यहाँ तक अध्यात्म रामायण ल पढ़े हों। लेकिन गोस्वामी तुलसीदास जी कोनो कर नी लिखे ते कदे कर हबराए रे। मात्र गधा व्याख्याकार, ये लक्ष्मण ला शक्तिमान पर रथु गरम। अच्छा। हनुमान जी लक्ष्मण ला बचाए बर सजमन जरी लेके आकाश वाले उड़त उड़त जात रहे भैया। जात रहे। अयोध्या लगे ले भरत महाराज देखथे। हाँ। कथे लगता है मेरे राज्य में कोई राक्षस आ गे। हाँ। हनुमान ला राक्षस समझ के भरत धनुष बाण निकाले अउ हनुमान ला ठार मारे। वाह बे भाई। हनुमान आकाश में उड़ात रहे, भुइयां में गिर गे भैया। भुइयां में गिर गे। हनुमान, ए हनुमान। ये कैसे हनुमान की लकड़ी है? रोगहा टिंग टिंग करत हे त ओकर पुसी कहात गा। हनुमान उठथे, भरत ला गारी देथे। का देथे? कथे, "वाह रे पापी हत्यारा भरत। हाँ। आज ते मोला मार के सजवन जड़ी बूटी के साथ मोला गिरा दे। मतलब तोर भाई लक्ष्मण ला शक्तिबान परे हे। हाँ। सूर्य को लक्ष्मण के प्राण चले गे।" तब कथे भैया, का कथे? भरत, ते करे ऐसा। ऐसा। ते मोला मार के गिरा दे भरत। हाँ। अउ तोर दाई करिस वैसा। वैसा। तोर दाई के कही राम अउ लक्ष्मण ला 14 बरस के वनवास भेज दिस। भेज दिस। ते मोला मार के जमीन में गिरा दे। हाँ। अउ तुरंत लक्ष्मण के प्राण बचाना जाके। हाँ। त ते बता भरत बेटा, अउ मेहा करों कैसा? वाह भाई मेघनाथ, आज ते मोला बहुत बड़े ज्ञान के बात बता दे मोर भाई। हाँ। अरे मैं तो सोचत रहेंव रे मनेरी गांव में बेइज्जती करही, अल्लू खल्लू समझत रहेंव। अल्लू खल्लू समझ में मोला रे। अरे वैसने समझत रहेंव मैं। अगले साल ए गांव मन मोर रामायण पढ़े बला रहा है। हाँ। ये तो सट्ठी महंत एकर से कम पब्लिक हे। एकर ले डबल टिबल रही। वो दारी में आ रहे हो, कहा पब्लिक? ओहे। गांव भर मिलके मोर रामायण पढ़े बला रहा है। हाँ। अब गांव वाले मन मुहिल जगह नहीं दे। त तोला जगह नहीं दे, त कैसे गए रे? मैं हाँ पेल ढकेल, पेल ढकेल। अरे बने करे रे। ऐसने मंच लगे रहा, त फसकराक बैठे हूँ। बैठे। आहा मोट के रामायण निकाले हूँ। निकाले। ओ खबा खब पढ़े चालू करे। अरे बढ़िया करे रे। पब्लिक उठ के रहेंगी। दुनिया रामायण की व्याख्या करथे बर भाई। हाँ। सो रथे तहू व्याख्या ल सुने बर आथे। अरे हम व्याख्या करे ना वहाँ। ऐसे का व्याख्या करे रे? अरे बड़ा भाग्या। ओ भाई। अउ मानुष तन पावा। सत्य है बड़े भाई। अउ बॉयलर मिल गे भैया। वाह रे। अउ पौवा कहाँ से? अउ तोर सने चौपाई ल महूँ स्वर ला। हमर गाँव मन तो कथे यार। अरे तोर सुनाई समझे में गलत होहे मोर भाई। माँ कसम हमर गाँव ये चौपाई ल अइसे नहीं लिखे मोर भाई। कैसे कथे? बड़ा भाग्य मानुष तन पावा, हाँ। सुर दुर्लभ सदा ग्रंथ। मैं कहत रहे हूँ, जिही का मिल गए, तिही का पियो। वाह रे। सही बात है भैया। 84 लाख योनि ला भटकेन तब कहीं जाके मानुष तन ला पाएन। पाएन। गाँव गाँव में जाथन भैया मन के, दीदी मन के दर्शन करे के मौका लगथे भैया। लगथे। ये संसार में दू अक्षर के माला है। दू अक्षर के। रा अउ मा कुल मिला के। रा। चल एक रे भजन कर लेथन मोर भाई। हाँ। रा अउ मा के दू अक्षर के माला भैया। हाँ मोर भाई। अउ सुंदर माला। रा अउ मा के अउ सुंदरी माला। अउ जपत रहिबे भाई गा मानुष तन चोला। धन फोकट गवाबे, हरि नाम लगा ले। ये तारी कही गा भव सागर ले तोला तारी। तारी कही गा भव सागर ले तोला तारी। रा अउ मा के दू ठन माला, रा अउ मा के दू ठन माला, जपत रहिबे भाई गा मानुष तन चोला। धन फोकट गवाबे, हरि नाम लगा ले, तर जाही गा भव सागर ले तोर चोला तर जाही, तर जाही गा भव सागर ले तोर चोला तर जाही। हाँ। अउ नान नान लइका मन जनम आते भार कइसे रोथे गा? अरे जनम आथे त कइसे रे? हाँ, हाँ। कहाँ हे, कहाँ हे, कहिके रोथे रे। दे नान नान लइका मन के। कथे रे। अरे का कहिके हम आए रे, आगे खबर भुलाए। का कहिके हम आए रे, काम हम भुलाए। धर के जग मा नाम गवाए। पाप के गठरी ल मुड़ मा धर के जग मा नाम गवाए। अउ आही बुलवा यम के घर। भैया। हाँ। 80 साल के डोकरा होबे त मार के लेग जाथे भैया। अरे मार पीट के घसीटत ले जाथे रे। आज जवान हन, हम्मन डोकरा हो जाबो। अरे सबके आरी पारी लगे हे। मार पीट ले जाही गा ताते खूनी तोरे। अइसे। अउ ठंडा हो जाही। अरे वइसे थोड़े नहीं रे। अउ अइसे कनिहा लाव जाही। अरे बिल्कुल लाव जाही रे। अउ रट रट ले डोकरा हो जाबे। अइसे करथस लाठी लाठी का बाबा। ये नाती। काय गा? तोर डोकी दाई होचोट लग नाचा देखे ल गे रे। मज्जा डोकी दाई के हो तब लेत गे हे गा। एक लोटा पानी दे रहिते, गरम पानी नाती। पानी दे बर देहूँ बाबा। हाँ, हाँ। लेकिन दिनों दिन तोर शरीर ला देखथों त बड़ दुख होथे गा। काबर रे? कइसे एकदम कोचरहा कोचरहा होथे गा। अबे त डोकरा हूँ त कोचरहा कोचरहा नहीं होही। हाँ। त का पलेन पलेन होही। लेकिन वो समय के बात हा याद आइस बाबा। कते? मैं पहिली पढ़त रहेंव नहीं गा। हाँ, हाँ। अउ डोकरी दाई सन बिहाव करे रहेंव। ओ, हाँ। त उही समय पहिली पहिली गौना करा के लाएंव, त हाँ। तुँहर रहना बसना कहाँ रहय? सतरे साले नाती, डोकरा ढाकरा जवानी के बात ला पूछत। हाँ, हाँ, उही जवानी बेखत गा। मैं नवा नवा तोर डोकी दाई लेवा के लाने रहेंव। हाँ। त हमर रहना बसना हा माई खोली म चले। हाँ। अउ जब ले बहू बेटा के शादी करेंव नाती। हाँ। हमर सुतना हराम हो गे। कइसे सुतना हराम हो गे गा? जब ले बहू बेटा हे, तब ले तोर डोकी दाई सन। कदे खोली म सुतथो गा? गरवा कोठा में। अरे छूट जाही गा भव रे तोर चोला छूट जाही, छूट जाही गा भव सागर रे तोर चोला छूट जाही। रा अउ मा के दू ठन माला, रा अउ मा के दू ठन माला, जपत रहिबे भाई गा मानुष तन चोला। धन फोकट गवाबे, हरि नाम लगा ले, तर जाही गा भव सागर ले तोर चोला तर जाही, तर जाही गा भव सागर ले तोर चोला तर जाही। तर जाही गा भव सागर ले तोर चोला। तर जाही गा भव सागर ले तोर चोला तर जाही, तर जाही गा भव सागर ले तोर चोला तर जाही, तर जाही गा भव सागर ले तोर चोला तर जाही, तर जाही गा भव सागर ले तोर चोला तर जाही, तर जाही गा भव सागर ले तोर चोला तर जाही। ए भाई मेघनाथ। हाँ। अरे एक बात मोला बिल्कुल समझ में में नहीं आथे रे। कते वाले? अरे हमर मन के कार्यक्रम ह चालू होहे तब ले मोला। हाँ, हाँ। हमर दाई दीदी मन बैठ के शांत से मनोरंजन लेथे। ये दाई बिचारी मन मार चुप्पे चाप बैठे टुकुर टुकुर देखाथे। लेकिन भैया मन एती आथे, ओती जाथे, ये बिल्कुल समझ में नहीं आथे रे। बात का हे, कई झन मन बिचारा मन सट्ठी खाए ला हे। अच्छा। कई झन मन सट्ठी नहीं खाए, तिहां ले कन जमा हे। जमा हे। जेकर नशा उतरा तेहू जमा देखाथे। अच्छा। एकर सेती घूमत हवन। अरे ते हमला बैठा रे बे, गांव कोई हवे रे? है ना, मरेनी के महिला मंडल के अध्यक्ष भाई। हाँ। उसको मैं लौड़ी धर के बुलाती हूँ। ये जतिक घूम रहा है, उसको दो चार डंडा जमाएगी। अच्छा। चुपे चाप चिपकेगी। कैसे करे, जल्दी बुला के ला रे। हाँ, महिला मन के चला रे। कहाँ वो? ए, मरेनी के महिला मंडल के बाई। अरे, तोर आँखी में कैसे मैं बाई सरी दिखथों रे? ते रोगहा ल कोन ह मर्द हे कहियो? मनेरी में कोनो ह मोला मर्द हे नहीं कहे, ला मर्द हे के? अरे, मर्द मन के पहचान होता है। अरे, ता तोरे ऐसे का विशेष पहचान है रे? बाहरी मुठिया जैसे हमारा मेछा है। मर्द मन के मेसा होता है। हाँ। और ये रोगहा अपन मेसा ला प्लास्टर करवा रहे हैं। अरे, जल्दी बुला ले रे। अबे वो, ये बाई, ए दाई। आबे, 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 आबे। आबे, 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 तैं आबे। आबे, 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 तैं आबे। आबे, आबे, आबे। आबे, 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 तैं आबे। हाँ? कहाँ रे? जल्दी आ, जल्दी आ, जल्दी आ। अरे, का के आवाज आत हे रे? तो काकर कुकुर हे रे? अरे, बने पता कर ले रे। वो निकाले का गाँव वाले? अरे, ये गली में हो रे, यहाँ पे गली में। कहाँ है? अरे, यहाँ दे रे। का कथे रे? अरे, का कथे, बने तीर में जाके पता कर ले रे। ये तई। का कथे रे? नानचू कथे। अतकी बड़ू। ते यहाँ बड़का हो। नाने चुन कन्हैया यशोदा। नाने चुन कन्हैया यशोदा। नाने चुन कन्हैया यशोदा। नाने चुन कन्हैया। ए मेघना। ओए? अरे बीच रास्ता में कहाँ के बिचारी महिला हे? हाँ, हाँ। बोले, इसे का संकट हे, का दुख पड़े हे, काबर रोवत हे रे? अरे त बिचारी ल चुप नहीं कराते रे घुरघुरा। अरे त ओकर तीर में जाबे तभी बिचारी ल चुप कराबे रे। अरे त रेंगत जाऊंगी, टेम हो जाएगी। अरे त कहीं साधन नहीं हे रे। उड़ात नहीं जाथो। अरे त कहाँ से मार्ग होके जल्दी अरे जाबे? हाँ, चले हनुमान अवध। प्रेम से बोलो महावीर बजरंग बली की जय। काय सियान? ए, तुमन काबर हरो, का बेचइया? हमला पूछे सियान। हाँ। मनेरी में निषाद घर सट्ठी कार्यक्रम हे कहिस। आई? उही ला सुन के इही गांव में केस के बदला फुग्गा बेचे बर आहन सियान। अउ नी सुने हो का सियान? आई, काला का? इही गांव में सबेरे सबेरे ले हाँ। भुईं फोर के महावीर बजरंग बली प्रगट हो गए सियान। ए, बजरंग बली प्रगट हो गए। अउ तुहरे असन दुखियारीन महिला मन का ला बताओ सियान। आई, काला का? एके आवत हे, एके जावत हे। बाबा। जेला दसों साल ले लोग लइका नी दे रहा सियान, सही। ओला कोरी कोरी लइका देथे सियान। हर मनोकामना पूर्ण होथे, जल्दी मांग ले सियान। चल, महूं जाके मांग लेथों। आई पाँव परत हंव बजरंग बली। खुश रहो, आबाद रहो, यह दे में रहो, चाहे इलाहाबाद रहो। बजरंग बली। बेटी, 24 घंटा होगे प्रगट हों बेटी। हाँ। हमर पहली बार पूछथस वो। तुम्हारा आधा सेना मन कहाँ चली बजरंग बली? ओहो, सेना मन के बात ल मत पूछ वो। ये दू तीन दिन होहे ठंडा बढ़े, आधा सेना चूल्हा म धरा दे हे अउ बाकी मन थोपा हे वो। हाँ, हाँ। पर एक ठन चीज हन नहीं। ओ my God, मेरे सामान में का खामी मैडम? ऐ त तुहर गदा कहाँ करे रे? या, एला गदा कहि के धरे हों दीदी हो, रोगहा अंधियार में गदा ल घर में छोड़ रहे हों, अउ मैं वहाँ ददा के लौड़ी ल धर रहे हों। तभे त कथों रोगहा मैं केचकन उठाथों तहन कइसे गिर जथों। एकेच कन उड़ाथों तहन कइसे गिर जाथों? त मैं गदा ल नी धरंव, त मैं ददा ल उड़ाहूं। ए सियान, रात के गदा ल खोजत भर ले खोजेंव सियान। गदा नी मिलिस, गदा ला थमर करके ददा ले गेंव। ये लावा बजरंग बली टपाटप। हमारे गांव में आके हमारे मुंह में टंगिया ल मत मार। आई? अगर हमारा दिमाग चोरो बोरो होगा ना, कैसे मारबे? हम भी पार देंगे। मोर मुंह में टंगिया अउ ये रोगहा टुरा के मुंह में कुदारी। एकर में कुदारी अउ तोर में बिंधना। अरे, नहीं बोहान, नहीं बोहान। माँ कसम, कोई नदिया में बाढ़ आही, मैं बोहा जाहूं नी, समझ तो बोहाथे तो रथे वो। मैं धांसू रोगहा ल। सही, अउ डुबको डुबको जाहूं रोगहा। आधा बीच में जाहूं, बेसरम ल धर के निकल। तोर असन आदमी ला ना, ये धरती में खन के। गजब ला मेरे को धरती में खन के गड़ियाओगी। आषाढ़, सावन, भादो, कस के पानी गिरेगा, कस के पानी गिरेगा। तुम खूंद खूंद के मेरे को धरती में गड़ियाओगी, मैं फोटू सरी निकल जाऊंगा। होबे रे, होबे रे। ये सही, ये महिला कहाथे सही बात हे, ताय दीदी हो, है? होबे रे कहाथे, होबे कही। अरे कब भगवान दी हम नी होबो, अरे हम होबो दई, हम होके रबो, हम होबो, हम होबो। ये बिचारी कहाँ के रहोइया हे, कहाँ जाथे, का करे बिलमाथस रे? हम होबो गा। होबे? अरे त का होबे, महूं ला बताबे त तो रे। अरे मैं बाबू हूँ। अरे, तोला एकात कन लाज वाज लागथे कि नी लागे रे? ते का समझथस रे? अरे त कइसन बाबू कथस? अरे वइसन बाबू थोरे। अरे त ओला साफ साफ बताबे तभी समझ आही। ते जानत हस मनेरी में 3 महीना होगे हमर पंचायत में सचिव बाबू नहीं। अरे त ओला तो जानत हों रे। कोतवाल हांका पारे रिहिसे, जिसको जिसको भी सचिव बाबू के लिए फारम भरना है, हाँ। ओमन बाइज्जत पंचायत में भरो। अउ मैं भर रहे हूँ। हाँ। ये महिला कहाथे तोर फारम पास होगे गा। हाँ। अई ते हमर मनेरी के सचिव बाबू होबे गा। हाँ। अई होबे गा, होबे गा। अरे त बने तो जानकारी देथे रे। सचिव बन गेंव त महूं खुशी के मारे कहात हों, हो, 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 हो। अरे हो, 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 हो वाले। तोर तो 35 किलो चावल ला काटहूं रोगहा। ना जाने आदमी कहाँ करे, कहाँ करे। जैसे मुंह में वैसे करते परे बनी। कोई जाने बेचारा कदर चल जाके। आएगा। काय हो? आए दिया तो गा। चल वो तुंहरो गांव के नियम ल करहत चे सियान। मार शुरू म आते भाग टंगिया म भकाभक मारथस। हमार बसला म सुधारथस। आए दिया तो। आई काय बता तो? आई तुमन कोन डहर के हरव गा? 12 बजे के तुंहर गांव निषाद गांव में सट्ठी खाय ल आए हों सियान। हाँ। कोई महिला मन मेरे को नहीं पूछी। आई? अउ तुम बड़े जान पूछी। ये देखत हस, पतला दुबला बइठे हे। आई? ये मोर बड़े भाई हो। ये हाँ। ये अपन ममा डहर के। आई? तो मैं मोर फूफू डहर के। तुम्हारे कौन से ग्राम में रहते हो? हाँ, तो वो मोर ले 3 महीना के बड़े रोगहा। तो वो 500 ग्राम में रथे, मैं ओकर ले छोटे हों, मैं 200 ग्राम में रथों। त वइसने नइ कथे सियान, ओ मोर ले बड़े त घूस बिलारा हे, मैं छोटे हों, मैं सुसु बिलारा। ए सियान। अपने चक्की से कते मोर संगवारी से का बात करथस, मोला बिल्कुल समझ नइ आथे सियान। ना गाँव पता ल कथस सियान। हाँ। ये मोर संगवारी हे, जनम के अड़हा हे सियान। एला बात करे वारे के एको कन नॉलेज नहीं। वाह रे। मैं ह बतात हों सियान। हमन रथन ग्राम हो जेटोला सियान। काय रे? मोला गधा हे कहाथस रे, गधा सब झन ले गधा तिही हस। हाँ। ढंग से नाम ला हमर गांव पता नइ आतो। अरे त ओती खुशियार हस त तिही नइ बताते रे। ये काला बताही सियान? आई? ये त हमर गांव भर में सब ले गधा तिही रिहिस रोगहा। गांव भर में मिही एमए ओमए करे हों सियान। ये तो ते बताबे गा। मिही बताहूं हमन कोन गांव के अंते, तहूं सुन लेबे, दीदी मन घलो सुनही बिचारी मन। जान ली। ध्यान से सुनबे कोन गांव के अंते ला। ले बता। हमर रथन ग्राम कोच के तो। अरे, त बड़ा होशियार जइसे बताहूं कथस त बने नइ बताते रे। ले तिही बता। सुनत हस सियान। हाँ। हमर मन के नाव गांव पता ल कथस सियान। हाँ, हाँ। हमर रथन ग्राम हो चेटोला, पोस्ट मंगचुआ, विकास खंड डौंडी लोहारा, जिला बालोद, छत्तीसगढ़ के रहइया। पर ते काला चिल्लात चिल्लात गली गली आत हस सियान? हमन सुनना चाहत हन। मैं तो वो कृष्ण कन्हैया के गोठ ला गोठियात। ओ, ओ सुन, सुना दे सियान। ले, ले, सुना भाई। हाँ, हाँ, हाँ। आई नानी झुन कन्हैया यशोदा। रेंगा ले, रेंगा ले, रेंगा ले वो। अरे, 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 अरे। नाने चुन सियान अतकी बड़ वो। अरे बड़े लहावली दिया। धन्य हे सियान। हाँ। अरे कतिक सुंदर बढ़िया भगवान के भजन ला सुना। हाँ, भगवान के भजन करत हे। त ते काला सुनथस रे? भैरा गतर के तोर तीर में खड़े हो बिचारी रो रो के बतात तेला धन्य धन्य करत हे। अरे त का कथे? बिचारी रोवत हे कतिक जानथस? का कथे रे? रो रो के बिचारी का कहत हे जानथस? ले ना रे, बता तो रे। ऐ नाने चोनी कांदा या वाह रे। सोना। हाँ। का कथे रे? ऐ रोगहा या बड़खा जवाथे। अरे खजुवाथे वाले। त कांदा कहे हो? का कहे? ये कांदा हो? ओ जा भूंज लेबे, खाबे। त काला कहे सियान? ये कांदा कुथा के बात नहीं करत होगा। हाँ, हाँ, हाँ। मैं तो वो मुरलीधर कान्हा के बात करत हो। अरे वाह, भगवान कान्हा हो। का? अरे रोगहा हम डांग कांदा सुने न हो। ले, ले, सुना, सुना, सुना। सुना दे सियान। अच्छा, वाह। ऐ नाने चुन कान्हैया यशोदा। हरे हरे। अड़े बड़े लहरी पिया। आई ला कही नया। समझाई दे। समझाई दे ना वो तोर नानचुन ला कही दे ना वो समझाई दे ना या तोर बालक कन्हैया ला। नाने चुन कन्हैया यशोदा, अड़बड़ ला होले देवो। नाने चुन तोर बेटा यशोदा, करथे छेड़खानी वो, एला कही दे ना वो, समझाई दे ना या तोर बेटा कन्हैया ला। एला कही दे ना वो, समझाई दे ना या तोर बेटा कन्हैया ला। दूधे दही ला खाथे। अच्छा। मटकी ला फोड़ देथे। दूधे दही ला खाथे, मटकी ला फोड़ देथे। दूधे दही ला खाथे। ओहो। मटकी ला फोड़ देथे। दूधे दही ला खाथे, मटकी ला फोड़ देथे। अइसना सगा, नाने चुन कन्हैया यशोदा। करथे छेड़खानिया। ऐ नाने चुने बालाजी बहिनी। करथे मन मानिया। अइला कहि देना। समझाई दे। समझाई देना वो तोर ना। अइला कहि देना वो समझाई देना या तोर बाला कन्हैया। नाने चुन कन्हैया यशोदा, अड़बड़ लाव रे देवो। नाने चुन तोर बेटा वो दाई, करथे छेड़खानी वो। अइला कहि देना वो समझाई देना या तोर बेटा कन्हैया। अइला कहि देना वो समझाई देना या तोर बेटा कन्हैया ला। तुमन हमर मनेरी के सरपंचनी नो भौजी, माई पीला रोड में रेंगो कि बस्ती वाले मन का पुलिया तरी बर रेंगे। आवो भौजी मन ला होश होना चाहिए। अगर कोई सामने से देवर आ रहा है, तो देवर को देख के कट मार के चले गए। आई मार कहाँ चकचिक चकचिक जात हस या? मार करू करू गोठियात हस। एक झन भौजी अस मजाक करे हों। टेकनी है, हाँ। टेकनी नो, धुरी है। आई कहाँ जात हस कहेंव गो? आई ते मोला कहाँ जात हस, अइसे कथस बाबू। तैं? आई मैं तोर भैया देखे बर। आय भैया देखे ल जात हस? हाँ। 15 साल होगे शादी करके लाए, नहीं देखे? तो कहाँ जाथे? तो कैसन देखे हो? ढाले नहीं गए, 3 दिन हो गए दर्शन नहीं है। हाँ, हाँ। कहाँ गए थे कहिके? आई ते भैया ल खोजत हस? आई ते। अउ परोन दिन मैं नाच के आएंव त तुंहर का सरपंच भैया ला मैं डोंगरगांव होटल में देखेंव। आई डोंगरगांव होटल में वो? वो भी गौतम होटल में। आई? मार ओकर संग दू झन जवान जवान लड़की रहे वो। ये तई मार होटल में खुसेरिस। एक ठन बेंच लगे रहा है। ए पार एक झन टूरी ल बैठारिस, ए पार एक झन ल बैठारिस, अउ बीच में जगह नहीं रहती है, तुंहर के भैया बैठ गे। मार दूनों कोई टूरी मन तुंहर के भैया ल चपक डार रहा है। बाबू, छाती पथरा लदक लेती है। लद गे रहे पथरा, रोगहा ढुल गे। माटी ढेला चपक लेती। माटी ल चपकथों भौजी, पानी गिरथे तान घूर जाथे। रोवई के मारे भौजी, मोर आंसू डाले आंखी निकल गे। तीर में जाके देखेंव, तुंहर का सरपंच भैया दूनों कोई टूरी मन ला खवात रहा। आई का खवात रहा या? यहाँ मोट मोट के मिर्चा भौजी। तीर में लुका के देखेंव, टूरी मन ला गुदा गुदा ल खवाई। आई? रोगहा का डेटरा ला दे दे। मोला ना चुका ही नहीं दे भौजी। या देवा, चले हो गए पर घर में आए। मिर्चा भजिया, मिर्चा भजिया, चला मेरे। आई तुंहर का सरपंच भारी कंजूस है का? आई कंजूस है, दिमाग। तो हो इसने हाथ। कैसे? मार 15 साल हो गए, मन मनेरी में शादी करके आज सरपंच बन गए। तिहां ले मारे को दिन हमर घर बैठे नहीं आवत। आई तो तोर घर ला देखूं तबे तो काया। ये तो भगत मामा का घर है, तेरा तो हमर घर है। आई ये घर के ऊपर वाले। तो मार काली आबे दई। कमा? मार भैया नहीं खवाए, नहीं खवाए, हम खवाबो। ये दई तो ते का खवाबे या? लंबा वाले नड्डा। ये देखा था। आज सोचा घर में आने सियान। तोर मजा ला। ले। का करबे संगवारी हो? जब इसी गांव में सरपंच बने हों, तब से मैं इतना परेशान हों, इतना परेशान हों, तेला बता ही नहीं सकों। और खास करके जब से प्रधानमंत्री स्वच्छ मिशन हमर भारत देश में लागू होय, तो तब से सरपंच मन के परेशानी और ही बढ़ गे। लेकिन हाँ, हम सब सरपंच ला ये खुशी के इजहार करना चाहिए, काबर कि हमर भारत देश के माननीय सम्मानित प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी के एक सपना है कि हमर भारत देश ला खुले में शौच मुक्त बनाना है, ऐसे करके। लेकिन सम्मानित मोदी जी के सपना कब पूरा होही? हम सब सरपंच ला एक संकल्प लेना होही। और उही भांति ये मनेरी गांव में सरपंच के नाते मोरो सोच है कि हर गांव घर में शौचालय बने, ताकि कोई खुले में शौच न जाए। और दूसरा नंबर ये है कि हर अली गली हर 15 दिन में साफ सफाई हो, ताकि हमर छोटे छोटे बच्चा मन ह बीमारी से ग्रसित न हो। लेकिन का करबे, आजकल आम जनता इतना स्वतंत्र हो गए, इतना स्वतंत्र हो गए, चाहे सरपंच हो, चाहे वार्ड हो, काकरो बात ला मानबे नहीं करे। लेकिन हाँ, सरपंच के जो कर्तव्य है, सरपंच के जो फर्ज है, 5 साल तक तो निभाए ला पड़ही। मानना नहीं मानना आम जनता के काम। और चलना चाहिए घर तरफ, महूं काम ला बताए हों सरपंच जी ला, काम ला पूरा करे है नहीं करे है, जाके पता लगाना चाहिए। जब भी मैं घर में हूँ, हमर यहाँ सरपंचिन बिल्कुल नदारद रथे, आवाज दे ला पड़ही। ये चंदक माँ हवस ओ, मोला तो लगथे नहीं हे तइसे लागत। ये चंदक माँ। आई का हरे? अच्छा बार, अच्छा लगा, चंदक माँ। जना मनवा घर में खटे जटके। ये का राव, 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 ये अइसने में हवा करे सरी उड़ा जाबे हो। आई, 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 हवा में हवा करे रो। अब ये बार हवा इतना है। अरे भाई, ज्यादा मत कर, तोर ब्रेक ह फेल हो जाही लागत हे। तोर ब्रेक फेल हो गए वो। दूरिया कुदाई अरे भाई, आजकल तोर मुंह ला हो का गे हवा? का सोच हे कागज परी बता। अरे भाई, सरपंच कहाँ जाही? सरपंच के काम ग्राम सभा मीटिंग जाना, जनपद मीटिंग जाना, ये ग्राम सभा मीटिंग ला आवत हव, कहाँ जाहूँ? जब ले सरपंच बने, तब ले तोर आदत ला देखत हँव, हाँ? रात दिन बैग ला धर के जावत हस, मीटिंग, मीटिंग, घर में चली, ठीक? अरे भाई, जब से गांव में सरपंच बने हों, तब से मोर का अइसे आदत बिगड़ गे हव? का हुआ? वो डोंगरगांव कोटे में कहते, अच्छा, कहे के मतलब मनेरी में जब से सरपंच बने हों, तब से तोला शंखा बीमारी खावत हे। मोला शंखा बीमारी नहीं खाय सियान। गांव घर में देखते कई झन गोठिया। अरे भाई, डोंगरगांव में कोन ला ते भजिया खवाइस कथस? तोरे दू झन बहिनी मन अचानक मिल गे अउ कथे, जब से ते सरपंच बने हस जीजा, अवई तो दूर, एक दिन फोन तक नहीं लगास, अइसे कथे। अब्बड़ जोर से भूख लागे हे जीजा, एक कन मिर्चा भजिया खवा कथे। त अगल बगल में बइठार के तोरे बहिनी ल खवाएंव, कोई दूसरा ल खवाएंव वा? खवा के खवा दे का। यहाँ दे बच्चा दिन हो गए तोर घर में आए। काची लाला ने कलक खा। अरे भाई, सबले पहिली नारी के का धर्म होथे, नारी के का कर्तव्य होथे, एला भुला गे हस। अउ यहाँ राव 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 शुरू करे हस ओ। अपन पति जहाँ कहीं भी से आए, सर्वप्रथम होथे एक लोटा पानी, पाँव पलेगी, 16 आना जबान। तोरे जइसे नारी बर सुंदर गोस्वामी तुलसीदास जी एक चौपाई लिखे हे, याद आथे ओ। नारी नारी मत कहो, नारी नारी में मत भेद। नारी नारी मत कहो, नारी नारी में मत भेद। एक नारी वो सती सावित्री, अउ तोर जइसे भूत प्रेत। चल देख बाबू। हाँ। आज तुमन कहा थे सही बात हे सियान। मोर से बहुत बड़े गलती हो गई, मोला क्षमा कर। खुशी रह चंदक माँ, अभी कइसे एदे सुग्घर अकले बात लगिस ओ। चंदक बाबू। हाँ। कोई जाने कहाँ आथे, कहाँ जाथे, अइसे कइसे। घर में बैठे बैठे गुनत रहिथों सियान। कोई ना आया तू जा तू। ये ध्यान जात के बताते तब एक काम। अब कइसे करबे चंदक के माँ? अइसे सरपंच पद अइसे हे जो 5 साल तक आम जनता के ही सेवा करना पड़थे। एकर वजह से घर के काम में तो डिस्टर्ब होना चाहिए चंदक माँ। का बात हे सियान? लेकिन एक बात मोला समझ में नहीं आथे, हमर चंदा बेटी कहाँ हे वो? चंदा पड़ताली घर गे हवे। अरे मोला अइसनेच में ना बार बार बोलत रहिथों, हमर चंदा बेटी नौजवान होके शाम के समय भेजे गे वो। जल्दी बला के ला। ते घर में ना, मैं बुला के लात हूँ। चंदा, आइए बेटी चंदा वो। आ जा बेटी। चंदा। का होगे माँ? मैं तोला ए गली ओ गली खोजत हँव बेटी। काबर माँ? घर में तोर बाबूजी आगे चंदा। रायपुर ले बाबू आगे माँ? तोला बुलाथे, घर चल। ले चल माँ। चंदा, कइसे चंदा? मैं जब भी घर में आहूँ ते घर में रहबे नहीं करस, बिल्कुल नदारत रहथस हमेशा। कहाँ चल दे रहे रे? बाबूजी, मैं तो मौसी घर डाहर छट्ठी पूजा करे गे रहेंव गा। अरे भाई, ये शाम के समय भाई तोर माँ के घला ध्यान में रखे कर। घर में एके झन तोर माँ अइसने बोर हो जाथे। आइंदा से ये सब चीज हे ना मोला बिल्कुल ना पसंद हे। ले ठीक हे बाबूजी। ए, चंदक माँ। हाँ, चंदक बाबू। आज से चंदा बेटी के स्कूल जाना बंद। का कहे? आज से चंदा बेटी स्कूल नहीं जाए, सीधा बात। अरे, ये लइका तकर पढ़ाई रोको बाजत हो। हाँ। पूरी पढ़ी डॉक्टर मास्टर से। अरे भाई, हर माँ बाप के एक सपना रहिथे, बेटी हो बेटा हो, वो पढ़ाबो लिखाबो, बुढ़ापा अवस्था में काम आही करके। लेकिन आजकल इतना पढ़िया लिखा तक के के झन ला नौकरी दिही सरकार ह। एकर सेती चंदा बेटी ला स्कूल नहीं भेजना हे। पढ़ाबे सियान, नौकरी चाकरी लगे के पढ़ा। अरे घर में चलही ते मोर सीधा, चंदा बेटी स्कूल नहीं जाए, मतलब नहीं जाए, सीधा बात। माँ, बाबूजी, हाँ। का होगे गा? दोनों जन काबर झगड़ा लड़त हो? देख ना बेटी, तोर बाबू तोला नहीं पढ़ान कथे चंदा। नहीं पढ़ान कथे? हाँ भैया। बाबूजी कइसन बात करत हस? अरे सुनत हस चंदा, आज छोटे के आज यहाँ दे बड़े होगे, लेकिन अभी तक तोर माँ के साथ ना घर ला लिपे पोते ला सीखे, ना घर ला झाड़ू लगाए ला सीखे। और जब से ये मोबाइल ला धरे हस चंदा, मैं देखथों ना दिन रात बिल्कुल मोबाइल में बिजी रहथस, तो अइसने बन जाही का चंदा? सुनत हस चंदा, पढ़ाई के साथ साथ आदमी ला बहुत कुछ कर्म करे लगथे चंदा। काम पढ़ो, मर्यादा पढ़ो, जीवन के हर पहलू ला पढ़े लगथे चंदा, तभी ये जीवन के गाड़ी ह चलथे चंदा। चंदा। हाँ, माँ। आज तोर बाबूजी घलो कहा थे, सही बात हे बेटी। घर के काम बुता ला ते नहीं सीखे चंदा, घर के काम बुता ला सीख लेबे, आगे चल के तोर काम। ले ठीक हे माँ। तोर बाबू का कहा दिया? वाह, सुनत हस चंदा। का बात हे बाबूजी? अरे तुहर मारे पंचायत के कई ठन काम ला मैं अइसने भुला जाथों मैं। वाह, का बात हे, बता। अरे तोर कोतवाल देवदास चाचा ले जानत हस? हाँ, वो कोतवाल कका ला गा? हाँ, हाँ। हाँ गा। अइसे कर बेटा, जल्दी जा और तेहा बोलबे कि बाबूजी तोला बुलाए हे करके। ले ठीक हे बाबूजी। जल्दी दौड़ के जा। हाँ गा। आइए कोतवाल कका गा, तोर बाबूजी बुलात हे, जल्दी आ कका। बने हों दादा, जब भी हांका पारे जाथों, पड़ाक ले गिर जाथों। जब भी हांका पारे जाथों, पड़ाक ले गिर जाथों। त तुही मन बताओ, रोज के कोतवाल हांका पारे एक झन गिरत जाही, त हांका ल का मोर डोकरी दाई पारही? रोगहा कोतवाली बुता जी के हला कान बुता हे वो दीदी हो। मार सुत के उठे नइ रबे। हमर का बाइक के चालू कर देथे। उठ न कोचवाल। लाल लाल लइका मन कथे कोचवाल। सरपंच पटेल मन कथे कोचवाल। त तुही मन बताओ भला, बस्ती भर के मन रात दिन मोला कोचवाल, कोचवाल। माई पीला कोचकोगे त मेरा हालत क्या रहेगा? अरे तुम्हर संग गोठियात ला भुला गेंव। ये सरकारी सूचना हे, गांव में हांका पारना जरूरी हे। अइसे, अइसे। सुनो, सुनो, तमाम गांव वाले, सूचना करत हों। काली 9 बजे जिकर जिकर घर में नान नान कुकरी पीला हे तथा नान नान सेरी पीला हे, ओला काली 9 बजे धर के आंगनबाड़ी में पोलियो पियाय बर लेगत जाहू हो। अउ 0 से लेकर 5 साल तक के लइका मन ला तथा आजकल जनम हे तइसन तइसन लइका मन ला काली 12 बजे डोंगरगांव में एक एक ढकना दारू पियात जाहू। अउ 80 साल से लेकर 85 साल तक के डोकरी डोकरा मन ला काली 3 बजे टीका लगाय बर पशु औषधालय ढकेलत जाहू। आहा, कहाँ का रोगहा पोटा पोटा टिया जाथे वो। ये का चिल्लात हस जी? का रे? कइसे चिल्लात हस तें? त हांका पारत हों। वाह, उल्टा पुल्टा। त कइसे लिखाय हे? वाह, 0 से 5 साल के लइका मन ला आंगनबाड़ी में पोलियो पियाना हे यार। अच्छा। अउ 80, 40, 85 साल हो गे हे डोकरी डोकरा, हाँ। जेकर आँखी कमजोर हे, हाँ। तेला आँखी ऑपरेशन में जाना हे। त हो यार, उल्टा पुल्टा चिल्लात हस। त तें का जानबे तें रे? वाह। बिना मतलब के तें का जानबे तें? अरे बता, नियास मत कर भइया। जे हांका पारही ते जानही रोगहा, तें काला जानबे? बने चिल्ला, साफ साफ। मार परत परत कतिक पेटा पेट पिराथे तेला। तें का जानबे तें? ए दे, काली हमर गांव में अभी सट्ठी बर करवात ते मोला कथे, काली हमर गांव नाचा होही कोतवाल, हांका पार देबे गांव की। ए दे गली में गेंव, हांका पारत रहेंव। भौजी मिलिस, अउ भौजी मोर में भड़क गे, "ए कोतवाल, धान देथन, पइसा देथन दाई, का हांका पारे कोतवाल, हमर कान में नइ सुनाई।" एक कन हमर मुहाटी में पार देते। लट्टे पटे ओकर मुहाटी में पारेंव दाई हो। ए गली में गेंव, समारू घर भौजी मिल गे। हो भड़क गे कोतवाल। रात दिन ओती कतिक धान देथन, पइसा देथन कोतवाल, हांका पारथस दाई, हमर कान में नइ सुनाय। एक कन हमर मुहाटी में पार देते। ओकरो मुहाटी में पारेंव। ले तो, त तुही मन बताओ भला, मैं कोतवाल हा अइसने घर घर मुहाटी में जा जा पारत जाहूं, त मैं मोटा कट्टा मइनसे त मोर का स्थिति रही? त मैं कथों गांव भर के मन धर लेव ट्रैक्टर, एक ट्रैक्टर माटी ला देव, वो गौठान के बगल में बना देव बड़े जान गोरसी, गांव भर मिल के पेरस सीतू, कोतवाल उंचे पारत जाही। अरे भइया, कोतवाल के काम हे चौक चौक में मुनियादी करना, चौक चौक में चिल्लाना। ए कुकरी वाले अंडा नोहे दादा, मैं पारहूं। कस रे कंडील, तोला सरकार डाले मिले वो, अब बुताए ऊपर बुताथस। इसके बाद कोई बुताएगी मेरे जानेमन, तेरे बत्ती को चढ़ा दूंगा। अरे टमड़ौल हो गे वो। मोर कंडील बुता गे टमड़ौल। ये टमड़ौल हो गे वो, कंडील बुता गे, टमड़ौल हो गे, टमड़ौल हो गे ना, कंडील बुता गे, टमड़ौल हो गे, टमड़ौल हो गे ना, टमड़ौल हो गे, टमड़ौल हो गे ना, टमड़ौल हो गे। दादा रे, दादा रे, दादा रे, दादा रे, दादा रे, दादा रे, हाय। माँ कसम, तुम इसके बाद बुताओगी मेरे जानू, तो कोतवाल भी बुता जाएगा तो। टमड़ौल हो गे वो। कंडील बुता गे, टमड़ौल हो गे, टमड़ौल हो गे वो, कंडील बुता गे, टमड़ौल हो गे। ये दादा। कति करा के नइ देखे मारत दी, बटुरी टांगे लत रेंगे दाई, ये मोर गोड़ टूट गे। रे, काकर बूड़ गे भैंसी पे। कहत लगे गांव का हम श्रीमती कोटवार। अउ कोटवार कोहू मेलता रे भैंसी। हमरा पारू नाथ हमर का डोकी दाल तोर पुसिर रंध हों मैं। ये दाई वो मोर चिरई गोड़ टूट गे। कहाँ पहुँचा रहा? कहाँ पहुँचा रहा? कहाँ पहुँचा रहा? कहाँ पहुँचा रहा? माँ कसम, मिलत में हमर गांव बुड़गी भैंसी होही कहाँ रे? बुड़गी भैंसी नो हे, एक नंबर के चिकी चिकी बम बम। आजकल के टुरी मन ला टुरा नइ मिले, कोतवाल ला धक्का मारथे। हे, तेरे आँखें दिखते दीदी के बेको? कस का? अत्ती बा टुरी तोर आँखी में देखो का? माथा पाए परत हे। हे, दिखते दीदी का? इडियट, नॉनसेंस, बोझ बुला ले। हाँ? You बदतमीज इडियट नॉनसेंस। देखा नहीं कर सकते क्या? ये क्या बोले मैडम? You बदतमीज इडियट नॉनसेंस। मेरे को नॉनसेंस केस का? हाँ। वो तो हमर सगा हे वो। ए, ज्यादा बात कर दी का? ए, क्या समझता है? हिंदी में बात करते हैं। भारी हिंदी में गोठियाथस गा। यस। ते का पढ़े हस गा, पढ़े हस गा? कोन हो? ते हा गा। मैं पांचवीं में पांच बार फेल हों। पांचवीं में पांच बार फेल होस ना? हाँ, हाँ। तेकरे सेती का स्त्रीलिंग अउ का पुरलिंग तेला नहीं। अई, वहाँ पढ़े जाबे त रोगहा स्त्रीलिंग अउ पुरलिंग लागथे हो। अई, त ते यहू ल नी जानस गा। अई, हम नी जानन दाई। अई, त ते का में गोठियाथस गा? मैं तो रोगहा ना स्त्रीलिंग में गोठियाऊं, हाँ? ना रोगहा पुरलिंग में। का में गोठियाथस? शिवलिंग में। कइसे करथस गा ते? देख, ते ह ना, तोर आखिर हिसाब से ना बतात हों। भागत कोई मैं आ गेंव ना, कोचक कर देथे। काबर कोचक बटुरी? काबर कोचक बटुरी करत हे? जब ले मैं आंव सट्ठी खाय ले, तब ले मैं तोर देखत हों। कइसे? मार तोर आँखी ह। अइसे, अइसे। त मैं मोर आदत थोड़े खराब हे वो। त काकर खराब हे गा? ये रोगहा आँखी के आदत खराब हे। ये दई, कइसे गा? ये सब ला बताबे त बताबे, लेकिन आँखी भर ला बताय नी लगे रोगहा ला। ये दई, कइसे? ये ह जवान जवान टुरी मन ला चिन डारथे रोगहा गो। हाँ। अपने अपन देखथे जवान जवान टुरी तन लफा लफ, ये दई। लफा लफ, लफा लफ। अइसे करथे वो। अउ गा। अउ रोगहा कभू काल डोकरी मन ला देखथे। अउ गा। ए, कोनो जानथस? कोन अस गा? कहत लगे मनेरी का, I am Shrimati कोटवार। ये दई, कोठार। हाँ। कोठार हों, लाबे तोर ददा सन झउहा, एक झउहा गोबर, अउ मोर पीठ ला रोहो पो, रोहो पो। इतना बेसी दौड़ाऊंगा बेबी, तेरा लिपस्टिक मार खा जाएगा। ए, ते होथस कोन? मोर होंठ के लिपस्टिक मार खवइया। कोट मतलब अदालत। अच्छा। वार मतलब सैनिक। हाँ। कुल मिला कोटवार। ये दई, कोतवाल कका ते हरस गा? त का मैं भैंसा कोचिया हूँ? ये दई, पाँव परत कका, नी चिन्हत रहेंव गा। खुशी रह। काय? काय गा? आशीर्वाद। भाई, दुनिया आशीर्वाद देथे कका, खुशी रहा बेटी, खुशी रहा बेटा, अइसे कहिथे गा। हाँ, त ओकर मन के उधारी हे। उधारी हे? तो? अउ तोर ह गा? मोर ह नगदी। मार पाँव परबे टुरी। हाँ गा। यहाँ बर भुलकबे वो। ये दई। दमांद ला पाबे। अई काकर घर के टुरी टपाटप पाँव परथे तो नी चिन्हँव वो। ये दई, मोला नी चिन्हे कका। नी चिन्हों बेटी। ये दई, मैं तो सरपंच के बेटी चंदा हूँ। ओ my God, सरपंच के बेटी चंदा। त कका। अई पोंडा पर गे चंदा। पोंडा पर गे? तब? कहाँ गा? मोर चश्मा के सेदा। मैं ये टुरी घर डाहन जाँव हांका पारे बा, त ये टुरी अतकी बड़ रहय, अतकी बड़ रहय। ना चुरे होगा। मोला देखे त टुरी भागत भागत आय। लवा? ना कका। हांका पारे जाँव एकर घर डाहन, देखे त भागत भागत आय। मारे कर बर लालीपॉप धर के जाँव ना टुरी। हाँ, मार खा जानी रंग रंग के अनस ना गा, मैं धरों। एला दे। मैं धरों। एकर रेमट ला पोंसों। कइसन के अस कका ते ह गा? काय हो? ना चुरे तब के बात ला धरे बांधे बइठे हस गा। वाह रे, 17-18 साल के होगे, स्मार्ट बन गे तेकर हे। नी नान चुरहा ते तुंहर पारा के टुरा मन बड़ सड़ाय ला। ये दई, झन बता न गा, ये टुरा मन जान डारही। का कहा तेला जानथे नी टुरा मन? ले बता भला। चुचरी रहा। ए टुरी? काय गा? तोर ददा का खातू डारिस, पोंग पोंग ले बाढ़ गे रे? ये दई, मोला के कका? हाँ? मोर माँ बाबूजी मन गा, मोला भात बासी खवा के बढ़ाइन हे। ये दई, भात अउ बासी में इतना ताकत हो? का कका? अरे तो हमर गा घुरघुरी तोर काकी मोर नान चुर टुरा ल होय रोगहा ला। हाँ गा। मार 2 महीना हो गे हो। ये दई। रोगहा एको कन नी बाढ़त। एक दिन टीवी में तोर काकी हा धारावाहिक देखत रहा। आई का वाले कका? यह रिश्ता क्या कहलाता है। ये दई, रंग रंग के सीरियल देवत हे अभी का। धारावाहिक, ओ धारावाहिक के नाम लेके महिला मन के भात गिल्ला हो जाथे। उही दिन मैं ब्रेक में देखेंव एडवर्टाइज में। आई काला देखे कका? बच्चा बढ़ाओ टानिक, बच्चा बढ़ाओ टानिक। तोर काकी कथे जा ना टुरा नी बाढ़त हे वो। हाँ गा। डोंगरगांव मेडिकल ले टानिक ला लेबे कि। ये दई, तहन का होइस कका? मेडिकल तीर में गेंव बेटी। ये दई, तहन का होइस गा? टानिक के नाम ला भुला गेंव। टानिक कका? मैं लइका मन ला पियाय के टानिक होही कहिके। हाँ गा। रोगहा प्लेन के पिया। आई, ओला प्लेन के नी कहाय गा। आ, का कथे हो? आई, ओला तो कॉम्प्लेन कथे गा। ये दई, वो का कथे? कॉम्प्लेन। वो टीवी में देखाथे ते वाले हो? तो गा। Mummy Complan. मैं रोगहा हमर मन के प्लेन। पैसा के थोड़े। त काबर आ? आई बाबूजी बुला। अरे चल, चल बेटी, चल। बाबूजी। आगे चंदा। बाबूजी, ओतका कहाँ गे गा? अरे भैया सरपंच जी, जय राम, जय राम, जय राम। अरे कइसे बड़ लेट लतीफ करे जी? अरे तो टुरी बता, बलाय ल गिस, भागत दौड़त पहुंचत हों भैया। अरे मैं भेजे हों बड़ जान के, अइसे कइसे नइ आ सके, तोरे रास्ता देख। ले बताओ का काम हे भाई? अरे बात ये हे। हाँ। हमर छत्तीसगढ़ सरकार के एक निर्देश हे। हाँ, हाँ, हाँ। कि हर पंचायत में ग्राम सभा के आयोजन होना हे। जी, जी, जी। उसी भांति हमर मनेरी में भी ग्राम सभा का आयोजन होना हे। हाँ, हाँ, हाँ। और ग्राम सभा में विशेष तौर पे हाँ। गांव के प्रमुख सियान, पटेल जी। और महिला कमांडो के रहना बहुत ऊपर। तब बुला के लाओं का? जल्दी बुला के लाना है। हाँ, कहाँ गा? ए, मनेरी के पटेल, अउ आ के घमो ढकेल। ए पटेल। कनो जी। वाह। दुनिया के मन काय जी, कोन हरो जी कथे, रोगहा पटेल हवं, कोनो जी कथे। आ मैं दार साग हों, परई से ढांकबे मोला। अरे नमस्कार गा, कोतवाल। जय राम, जय राम। जब ले तोला पटेल बनान बड़ चिल्लाय लगथे यार। कैसे जी? जब भी आथस यार कोतवाल। हाँ, हाँ। बहिरीच ले चिल्लाथस। त कैसे करूँ? दरवाजा खुला रथे, अंदर तरफ आना चाहिए तोला। वो गाँव के सियान होके अंदर में बलाथस। कैसे जी? मार अंदर में तुमन का करत हो, कहानी कैसे चल रही? अरे, आज सरपंच ग्राम सभा मीटिंग रखे बलात हे। ऐसे का? त अउ कमांडो वाले भौजी मन? अरे, मन तो तरिया में डहन घूमत हे जी। कहाँ भौजी हो? ए भौजी, ए बुधंतिन, ये सुकवारो, अरे नमस्ते भौजी, नमस्ते भौजी, नमस्ते, नमस्ते। होय तो कथे तहूँ मार नमस्ते करबे तेला। चलो तुमन कते डहन ले आत हो? ये सामने तरिया में गे रहो का? तीरे तीर तार घेरा हे तेमे। तुमन तो जानत हो हमर मनेरी गांव ला मोदी सरकार निर्मल ग्राम स्वच्छ मिशन गांव बना हे। भौजी एक ठन काड़ी कचरा नहीं पास हमर गांव में। कोई रोगही रोगहा मन बहिर बट्टा मत बैठे, 12 बजे तक घूमे करो कमांडो वाले मन। टार्च धरे? हाँ, सैलू रखथे पंचायत ले मांग ले करो, कोई रोगहा मन बहिर बैठथे ओकर ऊपर बार दे करो। चलो ग्राम सभा मीटिंग के बलात, चलो, चलो। नमस्कार, नमस्कार, नमस्कार। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। बलाय के कारण का हे सरपंच? बात ये हे बलाय के कारण पटेल जी। हाँ, हाँ। का हे, हमर शासन के निर्देश हे, हाँ, कि हर पंचायत में ग्राम सभा होना बहुत जरूरी हे। हाँ, हाँ। और ये ग्राम सभा होय के मुख्य कारण, हमर छत्तीसगढ़ के नागरिक हे जो बहुत ही भोला भाला होथे। हाँ, हाँ। और भोला भाला रहे के मुख्य कारण ये हे। हाँ। बाहर के मंगैया खवैया जैसे आथे, या तो गाड़ी घोड़ा चलाने वाले जेसीबी, पोकलेन इत्यादि जैसे भी। हाँ, आथे ना। और हमन बिना सोचे विचारे रहे बर जगह दे देथन। जगह देथन। या तो जेला आवश्यकता रथे नौकर चाकर लगा लेथे। हाँ, हाँ। और अंततः जब चोरी चमारी करके चले जाथे ओकर बाद गांव में मीटिंग रखथन। हाँ, हाँ। या तो पंचायत में ग्राम सभा में बात ला रखथन। हाँ। तो शासन के एक निर्देश हे हमर छत्तीसगढ़ सरकार के, हाँ, हाँ। कि जब कभी भी कोई ला रहे बर जगह देना हे या तो चाकर लगाना हे, हाँ, हाँ। तो सर्वप्रथम कोतवाल के पास नाव, गांव, पता, आधार द्वारा, हाँ, हाँ। उस लिखाना हे। और जो नी लिखात हे, ओकर लिए पंचायत एक प्रस्ताव बनाही कि कतना हजार जुर्माना लेना हे। कैसे करबो? कैसे करबो बहिनी? 8000 रखबो, 10 वो? ये रे, 10,000 सरपंच। ऐसे करथन सरपंच, 10,000 जुर्माना रखबो। चलो ठीक हे, महिला कमांडो के भी कहना हे और आप गांव के पटेल के नाते 10,000 तो ठीक हे। कोतवाल जी, अभी जो ग्राम सभा में चर्चा परिचर्चा चलिस ओकर से अवगत हस। हाँ, हाँ, हाँ। तो ठीक हे, गांव में हर क्षेत्र में जा करके हाका पारना हे। जय जोहार। नमस्कार। जय श्री राम, जय हाले। नमस्कार, नमस्कार। हो, तोर बहिनी हाथ मिलाथे ते तिही जय राम करत हे। नमस्ते भौजी, नमस्ते। हम कुछ नहीं समझते। भेजवाबे सट्ठी के साग ला बाँचे होही ते। जिमी खंदा ताय का हो? सुनो, सुनो, मनेरी वाले मन ला सूचना करत हों, अगर हमर गांव में कोई भी बाहर देश के मंगने खाने वाला लंदर फंदर आदमी आता है या आप लोग नौकर चाकर लगाते हो, तो सबसे पहले उसका आधार कार्ड, मोबाइल नंबर, कोटवार का लिखाना है, ओकर बाद नौकर चाकर लगाना है। और अगर तुमन बिना मुसाफिरी लिखाए कोई नौकर चाकर लगाए हो, तो तुमन ला पंचायत के डहान ले 10,000 जुर्माना है। हो। अउ एक अवश्य सूचना, हमर नाचा लगा हे ते निषाद के हे, आज तुंहर मन बर नाचा लगा हों। जेन जेन आदमी आधा रात के सुते ल जाही, ओला 251 रुपया डाने हो। जुलुम होगे राम, मोहनी नैना के मारे, जुलुम होगे राम, मोहनी नैना के मारे। कहाँ हे तोर रहना, कहाँ हे तोर पतारी, कहाँ हे तोर रहना, कहाँ हे तोर पतारी। अरे चंदक बाबू। का होगे चंदक माँ? का होगे इतनी कततियान? रात दिन मारो माटी जमात रहिथों। कमाई के मारे अपन गोड़ हाथ पिरा। अरे तो मैं डेली में डोंगरगांव जात रहिथों चंदक माँ। उही ला बोलते थे बढ़िया मेडिकल से कोई टॉनिक ले आते हो तरबो। महिला मन के टॉनिक में नी माड़े सरपंच। अरे त टॉनिक में नी माड़े त इसे काम में माड़थे? बेचारी महिला मन ला सिरप पिया लगथे, सिरप। आई वा कहाँ बैठे हैं? अरे ये तो हमर का डोंगरगांव जाने। ये तो के बैठा बाबू? ये तो तोर मोहला जाए के रोड में, बीच रोड में हो। आई? जस्ट ऐसे कटर लगी का मेडिकल है। हाँ। अरे 80 रुपया, 80 रुपया, 80। सरपंच, वो 1000 और 1500 के लगा। वो 1000 के काला काम करियो। अरे तो ओकर नाम ला तो बताता है, मैं तुरते काले लहूं। हम तो डेली हमर का कोतवाली लो 80 वाला पियाथन दई। आई वा 80 वाले लिया। त एक आध दिन डोंगरगांव जाकर सरपंच सन दई। काली जाबो। मारे पौवा पिए का। अरे। आई हमर का चौन नी मारे के रथे भौजी। हाँ। हम तो एक पौवा लाथन दई। आधा ल कोतवाली ला पियाथन, आधा ल हम पीथन, मार दोनों कोई नी मारथन। हमर अई पीबे मार सस्सर ले मार जाथे। चंदक मामू। हाँ। दिनों दिन खेत खार के काम बुता बढ़त जाथे। बढ़त हे चंदक माँ। मैं कहत रहेंव एकाध झन नौकर खोज के ला लेतेंव। भाई एकाध झन नौकर कथस चंदक माँ। ये बढ़िया बात हे, लेकिन मनेरी में पढ़ लिख के सब सुखियार हो गे, कोन ह नौकर लगही हमर गाँव? ये हमर गाँव घर में नहीं मिलत हे, आन गाँव जाके खोज लेतेंव। ले तोर सोच हे चंदक माँ। तो ठीक हे, मैं एक दो गाँव ला पता करत हूँ, मैं नौकर लाए के ही प्रयास करहूँ मैं। पक्का लाओ। ले ठीक हे, मैं पक्का नौकर लात हूँ। जिंदगी की राह में रंग जो गम के मेले हैं, जिंदगी की राह में रंग जो गम के मेले हैं। भीड़ है कयामत की, भीड़ है कयामत की, भीड़ है कयामत की, और हम अकेले हैं। जिंदगी की राह में रंग जो गम के मेले हैं, जिंदगी की राह में रंग जो हम अकेले हैं। हे भगवान, तैं मोला जनम दे देते काबर भगवान? हे माँ, आज तैं जियत रहते माँ, त मोला बेटा कहिके पुकारतेस। आज तोर पुकार ला सुन नइ सकेंव माँ। आज एकर अंगना एकर दुआरी जात हों, एक मटकी पसर मांगत हों, ए गरीब लइका कहिके धक्का मार के बाहर निकालथे माँ। अब मैं कहाँ जाऊँ, कहाँ जाके अपन एक बीता पेट ला भराऊँ? इही कथे ना संगवारी, फुटहा करम के फुटहा दोना, फुटहा करम के फुटहा दोना, बेच गवा के चारों कोना। आदमी जइसन जइसन कर्म करथे भइया, ओसने भुगते ल पड़थे। शायद वो किस्मत में ही लिखा हे। चलो कोनो जगह जाहूँ, बनी भूती करहूँ, रोजी के मजूरी करहूँ, त मोर एक बीता पेट ह भरही भइया। दिखे बर तो दिखथे गा भइया, दिखे बर तो दिखथे रे संगी, बीता भर के पेट रे, जियत भर ले मनखे मन के लेवत हे पलेट रे, जियत भर ले मनखे मन के लेवत हे पलेट रे। दिखे बर तो दिखथे गा भइया, दिखे बर तो दिखथे रे संगी, बीता भर के पेट रे, जियत भर ले मनखे मन के लेवत हे पलेट रे, जियत भर ले मनखे मन के लेवत हे पलेट रे। 2 मिनट ले होय हांका पारे कि हमर गांव मंगइया खोजइया मना हे। ए भिखारी आगे। अबे, कोन गांव रथस, पहिली बार हमर गांव देखत हों रे? मोला कहे ददा। हाँ। मोर तो गांव म घर नइ हे ना खार म खेत। अच्छा। मैं तो बचपन के अनाथ हूँ ददा। खाना खा दे, पेट चिपक गे हवे। खाना कथस गा। हाँ। मोला खाना ते खाना, एक हफ्ता हो गे, पसर तक नइ मिले ददा। ए दे बगल में निषाद घर, घर हे। ओमन आज सट्ठी मनाइस हे, गांव वाले ल खवाइस, नाचा वाले मन ल खवाइस। उहाँ जा रहते साले पतरी ल उचार लगे रहते, एक कौरा खा दे रहते। इही काम बूता करहूँ कहिके गाँव म हँव ददा। काम करबे बेटा? हव ददा। ए मनेरी के सरपंच बहुत दयालु बेटा। ए चिरहा फटहा कपड़ा देखाबे, तोर शरीर के बारे में बताबे। एके भाखा में नौकरी में रख लिही। तोला नौकरी में रख लिही ना? पर एक ठन बात हे रे। का बात हे गा? महूँ गाँव कोतवाल हों। कोतवाल बताइस कहिके मत कबे। का बात हे गा? तुका मैं नइ बताओं। ए गली धर के जा बेटा, सरपंच घर कते कर सीधा जा बेटा, जा बेटा। चलो संगवारी हो, हमर ये सरपंच जी बोले हे कि नौकर लेके ही आबे अइसे करके। अब मोला समझ में नइ आत हे, खोजत खोजत अइसने परेशान हो गेंव। मोला लगथे एक दो गाँव ला पता करना हे, काबर नौकर लेके ही घर वापस जाना हे मोला। चलो यार, ये कोनो आदमी खड़ा नइ दिखत हे, अब मैं कोन ला पूछों? अच्छा, एक आदमी, ए गा रुक तो। अरे, बीच रास्ता में अचानक कहाँ के रहइया, कहाँ के जवइया, कइसे रोकथस रे? मोला कहे ददा। अच्छा। मोर तो गाँव म घर नइ हे ना खार म खेत। हाँ। मैं तो बचपन के अनाथ हूँ ददा। अरे, जे बचपन के अनाथ रथे, ओकर ऊपर वाले परमात्मा भी होथे, लेकिन जात कहाँ हस रे? मोला सरपंच के पता ल बता देते गा। अच्छा, सरपंच के पता। हाँ, दादा। अरे, गाँव के सरपंच मिही हरों रे। पाँव परत हों सरपंच दादा। बेटा।